श्रीगणेशाय नमः। अथ श्री बटुकभैरव अष्टोत्तरशतनाम स्तोत्र। ॐ ह्रीं भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावनः क्षेत्रज्ञः क्षेत्रपालश्च क्षेत्रज्ञः क्षत्रियो विराट् श्मशानवासी मांसासी खर्परासी स्मरान्तकः रक्तपः पानपः सिद्धः सिद्धिदः सिद्धसेवितः कंकालः कालशमनः कलाकाष्ठातनुः कविः त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिङ्गललोचनः शूलपाणिः खड्गपाणिः कंकाली धूम्रलोचनः अभिरुरभैरवीनाथो भूतपो योगिनीपतिः धनदो धनहारी च धनवान् प्रतिभानवान् नागहारो नागकेशो व्योमकेशो कपालभृत् कालः कपालमाली च कमनीयः कलानिधिः त्रिलोचनो ज्वलन्नेत्रस्त्रिशिखी च त्रिलोकभृत् त्रिनेत्रतनयो डिम्भः शान्तः शान्तजनप्रियः बटुको बटुवेशश्च खट्वाङ्गवरधारकः भूताध्यक्षो पशुपतिर्भिक्षुकः परिचारकः धूर्तो दिगम्बरः शूरो हरिणः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तिदः शुद्धः शङ्करप्रियबान्धवः अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तपोमयः अष्टाधारः षडाधारः सर्पयुक्तः शिखीसखः भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मजः कंकालधारी मुण्डी च नागयज्ञोपवीतवान् जृम्भणो मोहनः स्तम्भी मारणः क्षोभणस्तथा शुद्धनीलाञ्जनप्रख्यो दैत्यः मुण्डविभूषितः बलिभुग्बलिभुङ्नाथो बालो बालपराक्रमः सर्वापत्तारणो दुर्गो दुष्टभूतनिसेवितः कामी कलानिधिः कान्तः कामिनीवस्कृतवसी जगद्रक्षाकरोऽनन्तो मायामन्त्रौषधीमयः सर्वसिद्धिप्रदो वैद्यः प्रभुर्विष्णुरतीव हि ह्रीं ॐ अष्टोत्तरशतं नाम्नां भैरवाय महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकामदं य इदं पठति स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमं न तस्य दुरितं किञ्चिन् न रोगेभ्यो भयं भवेत्। भैरवाय नमः। अथ श्री दक्षिणकालिका स्तोत्र। ॐ त्रिशोदरी महाचण्डी मुक्तकेशी बलिप्रिये कुलाचार प्रसन्नास्ये नमस्ते शङ्करप्रिये घोरदंष्ट्रे कोटराक्षि गीतिशब्दप्रसाधिनी घुरुघोरारवास्फारे नमस्ते चित्तवासिनी बन्धूकपुष्पसङ्कासे त्रिपुरे भयनाशिनी भाग्योदयसमुत्पन्ने नमस्ते वरवर्णिनि जय देवी जगद्धात्री त्रिपुराद्ये त्रिदेवते भक्तेभ्यो वरदे देवी महिषघ्नी नमोस्तुते घोरविघ्नविनाशाय कुलाचार समृद्धये नमामि वरदे देवी मुण्डमाला विभूषणे रक्तधारा समाकीर्णे कलकाञ्ची विभूषिते सर्वविघ्नहरे काली नमस्ते भैरवप्रिये नमस्ते दक्षिणामूर्ते काली त्रिपुरभैरवी भिन्नाञ्जनचयप्रख्ये
प्रवीणशवसंस्थिते गलच्छोणितधाराभिः स्मेराननसरोरुहे पीनोन्नतकुचद्वन्द्वे नमस्ते घोरदक्षिणे आरक्तमुखशान्ताभिर्नेत्रालीभिर्विराजिते शवद्वयकृतोत्तंसे नमस्ते मदविह्वले पञ्चाशन्मुण्डघटित मालालोहितलोहिते नानामणिविशोभाढ्ये नमस्ते ब्रह्मसेविते शवास्थिकृतकेयूरे शङ्खकङ्कणमण्डिते शववक्षः समारूढे नमस्ते विष्णुपूजिते शवमांसकृतग्रासे साट्टहासे मुहुर्मुहुः मुखशीघ्रस्मितामोदे नमस्ते शिववन्दिते खड्गमुण्डधरे वामे सव्ये भयवरप्रदे दन्तुरे च महारौद्रे नमस्ते चण्डनायिके त्वं गतिः परमा देवी त्वं माता परमेश्वरी त्राहि मां करुणासार्द्रे नमस्ते चण्डनायिके नमस्ते कालिके देवी नमस्ते भक्तवत्सले मूर्खतां हर मे देवी प्रतिभाजयदायिनी गद्यपद्यमयीं वाणीं तर्कव्याकरणादिकम् अनधीतागतां विद्यां देहि दक्षिणकालिके जयं देहि सभामध्ये धनं देहि धनागमे देहि मे चिरजीवित्वं कालिके रक्ष दक्षिणे राज्यं देहि यशो देहि पुत्रान् दारान् धनं तथा देहान्ते देहि मे मुक्तिं जगन्मातः प्रसीद मे ॐ मङ्गला भैरवी दुर्गा कालिका त्रिदशेश्वरी उमा हैमवती कन्या कल्याणी भैरवेश्वरी काली ब्राह्मी च माहेशी कौमारी वैष्णवी तथा वाराही वासवी चण्डी त्वां जगुर्मुनयः सदा उग्रतारेति तारेति शिवेत्येकजटेति च लोकोत्तरेति कालीति गीयसे कृतिभिः सदा यथा काली तथा तारा तथा छिन्ना च कुल्लुका एकमूर्तिश्चतुर्भेदा देवी त्वं कालिका पुरा एकदुवी त्रिविधा देवी कोटिधानन्तरूपिणी अङ्गाङ्गिकैर्नामभेदैः कालिकेति प्रगीयते शम्भुः पञ्चमुखेनैव गुणान् वक्तुं न ते क्षमः चापल्यैर्यत्कृतं स्तोत्रं क्षमस्व वरदा भव प्राणान् रक्ष यशो रक्ष पुत्रान् दारान् धनं तथा सर्वकाले सर्वदेशे पाहि दक्षिणकालिके यः सम्पूज्य पठेत् स्तोत्रं दिवा वा रात्रिसन्ध्ययोः धनं धान्यं तथा पुत्रं लभते नात्र संशयः दक्षिणकालिकायै नमः। अथ श्री हनुमान रक्षा स्तोत्रम् वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शृङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलत्कुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादित्य
मत्यसङ्काश मुदारभुजविक्रमां कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजम् वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्यद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं च कृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे। श्री बटुक भैरव दक्षिणकालिका हनुमद्देवार्पणमस्तु। अथ श्री बटुक भैरव अष्टोत्तर शतनाम स्तोत्र। ओम ह्रीं भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावनः क्षेत्रज्ञः क्षेत्रपालश्च क्षेत्रज्ञः क्षत्रियो विराट् श्मशानवासी मांसासी खर्परासी स्मरान्तकः रक्तपः पानपः सिद्धः सिद्धिदः सिद्धसेवितः कंकालः कालशमनः कलाकाष्ठातनुः कविः त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिङ्गललोचनः शूलपाणिः खड्गपाणिः कंकाली धूम्रलोचनः अभिरुरभैरवीनाथो भूतपो योगिनीपतिः धनदो धनहारी च धनवान् प्रतिभानवान् नागहारो नागकेशो व्योमकेशो कपालभृत् कालः कपालमाली च कमनीयः कलानिधिः त्रिलोचनो ज्वलन्नेत्रस्त्रिशिखी च त्रिलोकभृत् त्रिनेत्रतनयो डिम्भः शान्तः शान्तजनप्रियः बटुको बटुवेशश्च खट्वाङ्गवरधारकः भूताध्यक्षो पशुपतिर्भिक्षुकः परिचारकः धूर्तो दिगम्बरः शूरो हरिणः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तिदः शुद्धः शङ्करप्रियबान्धवः अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तपोमयः अष्टाधारः षडाधारः सर्पयुक्तः शिखीसखः भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मजः कंकालधारी मुण्डी च नागयज्ञोपवीतवान् जृम्भणो मोहनः स्तम्भी मारणः क्षोभणस्तथा शुद्धनीलाञ्जनप्रख्यो दैत्यः मुण्डविभूषितः बलिभुग्बलिभुङ्नाथो बालो बालपराक्रमः सर्वापत्तारणो दुर्गो दुष्टभूतनिसेवितः कामी कलानिधिः कान्तः कामिनीवस्कृतवसी जगद्रक्षाकरोऽनन्तो मायामन्त्रौषधीमयः सर्वसिद्धिप्रदो वैद्यः प्रभुर्विष्णुरतीव हि ह्रीं ॐ अष्टोत्तरशतं नाम्नां भैरवाय महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकामदं य इदं पठति स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमं न तस्य दुरितं किञ्चिन् न रोगेभ्यो भयं भवेत्। भैरवाय नमः। अथ श्री दक्षिणकालिका स्तोत्र। ओम कृशोदरी महाचण्डी मुक्तकेशी बलिप्रिये कुलाचार प्रसन्नास्ये नमस्ते शङ्करप्रिये घोरदंष्ट्रे कोटराक्षि गीतिशब्दप्रसाधिनी घुरुघोरारवास्फारे नमस्ते चित्तवासिनी बन्धूकपुष्पसङ्कासे
त्रिपुरे भयनाशिनि भाग्योदयसमुत्पन्ने नमस्ते वरवर्णिनि जय देवि जगद्धात्री त्रिपुराद्ये त्रिदेवते भक्तेभ्यो वरदे देवी महिषघ्नि नमोऽस्तुते घोरविघ्नविनाशाय कुलाचारसमृद्धये नमामि वरदे देवी मुण्डमालाविभूषणे रक्तधारासमाकीर्णे कलकाञ्ची विभूषिते सर्वविघ्नहरे काली नमस्ते भैरवप्रिये नमस्ते दक्षिणामूर्ते काली त्रिपुरभैरवी भिन्नाञ्जनचयप्रख्ये प्रवीणशवसंस्थिते गलच्छोणितधाराभिः स्मेराननसरोरुहे पीनोन्नतकुचद्वन्द्वे नमस्ते घोरदक्षिणे आरक्तमुखशान्ताभिर्नेत्रालीभिर्विराजिते शवद्वयकृतोत्तंसे नमस्ते मदविह्वले पञ्चाशन्मुण्डघटित मालालोहितलोहिते नानामणिविशोभाढ्ये नमस्ते ब्रह्मसेविते शवास्थिकृतकेयूरे शङ्खकङ्कणमण्डिते शववक्षः समारूढे नमस्ते विष्णुपूजिते शवमांसकृतग्रासे साट्टहासे मुहुर्मुहुः मुखशीघ्रस्मितामोदे नमस्ते शिववन्दिते खड्गमुण्डधरे वामे सव्ये भयवरप्रदे दन्तुरे च महारौद्रे नमस्ते चण्डनायिके त्वं गतिः परमा देवी त्वं माता परमेश्वरी त्राहि मां करुणासार्द्रे नमस्ते चण्डनायिके नमस्ते कालिके देवी नमस्ते भक्तवत्सले मूर्खतां हर मे देवी प्रतिभाजयदायिनी गद्यपद्यमयीं वाणीं तर्कव्याकरणादिकम् अनधीतागतां विद्यां देहि दक्षिणकालिके जयं देहि सभामध्ये धनं देहि धनागमे देहि मे चिरजीवित्वं कालिके रक्ष दक्षिणे राज्यं देहि यशो देहि पुत्रान् दारान् धनं तथा देहान्ते देहि मे मुक्तिं जगन्मातः प्रसीद मे ॐ मङ्गला भैरवी दुर्गा कालिका त्रिदशेश्वरी उमा हैमवती कन्या कल्याणी भैरवेश्वरी काली ब्राह्मी च माहेशी कौमारी वैष्णवी तथा वाराही वासवी चण्डी त्वां जगुर्मुनयः सदा उग्रतारेति तारेति शिवेत्येकजटेति च लोकोत्तरेति कालीति गीयसे कृतिभिः सदा यथा काली तथा तारा तथा छिन्ना च कुल्लुका एकमूर्तिश्चतुर्भेदा देवी त्वं कालिका पुरा एकदुवी त्रिविधा देवी कोटिधानन्तरूपिणी अङ्गाङ्गिकैर्नामभेदैः कालिकेति प्रगीयते शम्भुः पञ्चमुखेनैव गुणान् वक्तुं न ते क्षमः चापल्यैर्यत्कृतं स्तोत्रं क्षमस्व वरदा भव प्राणान् रक्ष यशो रक्ष पुत्रान् दारान् धनं तथा सर्वकाले सर्वदेशे पाहि दक्षिणकालिके यः सम्पूज्य पठेत् स्तोत्रं
दिवा वा रात्रिसन्ध्ययोः धनं धान्यं तथा पुत्रं लभते नात्र संशयः। दक्षिणकालिकायै नमः। अथ श्री हनुमान रक्षा स्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परिशृङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलत्कुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम्। उद्यदादित्यसङ्काशमुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजम्। वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्यद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत्। स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं चकृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे। श्री बटुकभैरव दक्षिणकालिका हनुमद्देवार्पणमस्तु। अथ श्री बटुकभैरव अष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। ॐ ह्रीं भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावनः क्षेत्रज्ञः क्षेत्रपालश्च क्षेत्रज्ञः क्षत्रियो विराट् श्मशानवासी मांसासी खर्परासी स्मरान्तकः रक्तपः पानपः सिद्धः सिद्धिदः सिद्धसेवितः कंकालः कालशमनः कलाकाष्ठातनुः कविः त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिङ्गललोचनः शूलपाणिः खड्गपाणिः कंकाली धूम्रलोचनः अभिरुरभैरवीनाथो भूतपो योगिनीपतिः धनदो धनहारी च धनवान् प्रतिभानवान् नागहारो नागकेशो व्योमकेशो कपालभृत् कालः कपालमाली च कमनीयः कलानिधिः त्रिलोचनो ज्वलन्नेत्रस्त्रिशिखी च त्रिलोकभृत् त्रिनेत्रतनयो डिम्भः शान्तः शान्तजनप्रियः बटुको बटुवेशश्च खट्वाङ्गवरधारकः भूताध्यक्षो पशुपतिर्भिक्षुकः परिचारकः धूर्तो दिगम्बरः शूरो हरिणः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तिदः शुद्धः शङ्करप्रियबान्धवः अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तपोमयः अष्टाधारः षडाधारः सर्पयुक्तः शिखीसखः भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मजः कंकालधारी मुण्डी च नागयज्ञोपवीतवान् जृम्भणो मोहनः स्तम्भी मारणः क्षोभणस्तथा शुद्धनीलाञ्जनप्रख्यो दैत्यः मुण्डविभूषितः बलिभुग्बलिभुङ्नाथो बालो बालपराक्रमः सर्वापत्तारणो दुर्गो दुष्टभूतनिसेवितः कामी कलानिधिः कान्तः कामिनीवस्कृतवसी जगद्रक्षाकरोऽनन्तो मायामन्त्रौषधीमयः सर्वसिद्धिप्रदो वैद्यः प्रभुर्विष्णुरतीव हि ह्रीं ॐ अष्टोत्तरशतं नाम्नां
भैरवाय महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकामदं य इदं पठति स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमं न तस्य दुरितं किञ्चिन् न रोगेभ्यो भयं भवेत्। भैरवाय नमः। अथ श्री दक्षिणकालिका स्तोत्रम्। ॐ त्रिशोदरि महाचण्डी मुक्तकेशी बलिप्रिये कुलाचार प्रसन्नास्ये नमस्ते शङ्करप्रिये घोरदंष्ट्रे कोटराक्षि गीतिशब्दप्रसाधिनि घुरुघोरारवास्फारे नमस्ते चित्तवासिनि बन्धूकपुष्पसङ्कासे त्रिपुरे भयनाशिनि भाग्योदयसमुत्पन्ने नमस्ते वरवर्णिनि जय देवि जगद्धात्री त्रिपुराद्ये त्रिदेवते भक्तेभ्यो वरदे देवी महिषघ्नी नमोऽस्तुते घोरविघ्नविनाशाय कुलाचारसमृद्धये नमामि वरदे देवी मुण्डमाला विभूषणे रक्तधारासमाकीर्णे कलकाञ्ची विभूषिते सर्वविघ्नहरे काली नमस्ते भैरवप्रिये नमस्ते दक्षिणामूर्ते काली त्रिपुरभैरवी भिन्नाञ्जनचयप्रख्ये प्रवीणशवसंस्थिते गलच्छोणितधाराभिः स्मेराननसरोरुहे पीनोन्नतकुचद्वन्द्वे नमस्ते घोरदक्षिणे आरक्तमुखशान्ताभिर्नेत्रालीभिर्विराजिते शवद्वयकृतोत्तंसे नमस्ते मदविह्वले पञ्चाशन्मुण्डघटित मालालोहितलोहिते नानामणिविशोभाढ्ये नमस्ते ब्रह्मसेविते शवास्थिकृतकेयूरे शङ्खकङ्कणमण्डिते शववक्षः समारूढे नमस्ते विष्णुपूजिते शवमांसकृतग्रासे साट्टहासे मुहुर्मुहुः मुखशीघ्रस्मितामोदे नमस्ते शिववन्दिते खड्गमुण्डधरे वामे सव्ये भयवरप्रदे दन्तुरे च महारौद्रे नमस्ते चण्डनायिके त्वं गतिः परमा देवी त्वं माता परमेश्वरी त्राहि मां करुणासार्द्रे नमस्ते चण्डनायिके नमस्ते कालिके देवी नमस्ते भक्तवत्सले मूर्खतां हर मे देवी प्रतिभाजयदायिनी गद्यपद्यमयीं वाणीं तर्कव्याकरणादिकम् अनधीतागतां विद्यां देहि दक्षिणकालिके जयं देहि सभामध्ये धनं देहि धनागमे देहि मे चिरजीवित्वं कालिके रक्ष दक्षिणे राज्यं देहि यशो देहि पुत्रान् दारान् धनं तथा देहान्ते देहि मे मुक्तिं जगन्मातः प्रसीद मे ॐ मङ्गला भैरवी दुर्गा कालिका त्रिदशेश्वरी उमा हैमवती कन्या कल्याणी भैरवेश्वरी काली ब्राह्मी च माहेशी कौमारी वैष्णवी तथा वाराही वासवी चण्डी त्वां जगुर्मुनयः सदा उग्रतारेति तारेति शिवेत्येकजटेति च लोकोत्तरेति कालीति गीयसे कृतिभिः सदा यथा काली तथा तारा
तथा छिन्ना च कुल्लुका एकमूर्तिश्चतुर्भेदा देवी त्वं कालिका पुरा एकदुवी त्रिविधा देवी कोटिधानन्तरूपिणी अङ्गाङ्गिकैर्नामभेदैः कालिकेति प्रगीयते शम्भुः पञ्चमुखेनैव गुणान् वक्तुं न ते क्षमः चापल्यैर्यत्कृतं स्तोत्रं क्षमस्व वरदा भव प्राणान् रक्ष यशो रक्ष पुत्रान् दारान् धनं तथा सर्वकाले सर्वदेशे पाहि दक्षिणकालिके यः सम्पूज्य पठेत् स्तोत्रं दिवा वा रात्रिसन्ध्ययोः धनं धान्यं तथा पुत्रं लभते नात्र संशयः। दक्षिणकालिकायै नमः। अथ श्री हनुमान रक्षा स्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शृङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलत्कुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काशमुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्यद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं चकृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे। श्री बटुकभैरव दक्षिणकालिका हनुमद्देवार्पणमस्तु। अथ श्री बटुकभैरव अष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। ॐ ह्रीं भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावनः क्षेत्रज्ञः क्षेत्रपालश्च क्षेत्रज्ञः क्षत्रियो विराट् श्मशानवासी मांसासी खर्परासी स्मरान्तकः रक्तपः पानपः सिद्धः सिद्धिदः सिद्धसेवितः कंकालः कालशमनः कलाकाष्ठातनुः कविः त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिङ्गललोचनः शूलपाणिः खड्गपाणिः कंकाली धूम्रलोचनः अभिरुरभैरवीनाथो भूतपो योगिनीपतिः धनदो धनहारी च धनवान् प्रतिभानवान् नागहारो नागकेशो व्योमकेशो कपालभृत् कालः कपालमाली च कमनीयः कलानिधिः त्रिलोचनो ज्वलन्नेत्रस्त्रिशिखी च त्रिलोकभृत् त्रिनेत्रतनयो डिम्भः शान्तः शान्तजनप्रियः बटुको बटुवेशश्च खट्वाङ्गवरधारकः भूताध्यक्षो पशुपतिर्भिक्षुकः परिचारकः धूर्तो दिगम्बरः शूरो हरिणः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तिदः शुद्धः शङ्करप्रियबान्धवः अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तपोमयः अष्टाधारः षडाधारः सर्पयुक्तः शिखी सखः भूधरो भूधराधीशो
भूपतिर्भूधरात्मजः कङ्कालधारी मुण्डी च नागयज्ञोपवीतवान् जृम्भणो मोहनः स्तम्भी मारणः क्षोभणस्तथा शुद्धनीलाञ्जनप्रख्यो दैत्यः मुण्डविभूषितः बलिभुग्बलिभुङ्नाथो बालो बालपराक्रमः सर्वापत्तारणो दुर्गो दुष्टभूतनिसेवितः कामी कलानिधिः कान्तः कामिनीवस्कृतवसी जगद्रक्षाकरोऽनन्तो मायामन्त्रौषधीमयः सर्वसिद्धिप्रदो वैद्यः प्रभुर्विष्णुरतीव हि ह्रीं ॐ अष्टोत्तरशतं नाम्नां भैरवाय महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकामदं य इदं पठति स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमं न तस्य दुरितं किञ्चिन् न रोगेभ्यो भयं भवेत् भैरवाय नमः। अथ श्री दक्षिणकालिका स्तोत्रम्। ॐ कृशोदरि महाचण्डी मुक्तकेशी बलिप्रिये कुलाचार प्रसन्नास्ये नमस्ते शङ्करप्रिये घोरदंष्ट्रे कोटराक्षि गीतिशब्दप्रसाधिनी घुरुघोरारवास्फारे नमस्ते चित्तवासिनी बन्धूकपुष्पसङ्कासे त्रिपुरे भयनाशिनी भाग्योदयसमुत्पन्ने नमस्ते वरवर्णिनि जय देवी जगद्धात्री त्रिपुराद्ये त्रिदेवते भक्तेभ्यो वरदे देवी महिषघ्नी नमोऽस्तुते घोरविघ्नविनाशाय कुलाचारसमृद्धये नमामि वरदे देवी मुण्डमालाविभूषणे रक्तधारासमाकीर्णे कलकाञ्चीविभूषिते सर्वविघ्नहरे काली नमस्ते भैरवप्रिये नमस्ते दक्षिणामूर्ते काली त्रिपुरभैरवी भिन्नाञ्जनचयप्रख्ये प्रवीणशवसंस्थिते गलच्छोणितधाराभिः स्मेराननसरोरुहे पीनोन्नतकुचद्वन्द्वे नमस्ते घोरदक्षिणे आरक्तमुखशान्ताभिर्नेत्रालीभिर्विराजिते शवद्वयकृतोत्तंसे नमस्ते मदविह्वले पञ्चाशन्मुण्डघटित मालालोहितलोहिते नानामणिविशोभाढ्ये नमस्ते ब्रह्मसेविते शवास्थिकृतकेयूरे शङ्खकङ्कणमण्डिते शववक्षः समारूढे नमस्ते विष्णुपूजिते शवमांसकृतग्रासे साट्टहासे मुहुर्मुहुः मुखशीघ्रस्मितामोदे नमस्ते शिववन्दिते खड्गमुण्डधरे वामे सव्ये भयवरप्रदे दन्तुरे च महारौद्रे नमस्ते चण्डनायिके त्वं गतिः परमा देवी त्वं माता परमेश्वरी त्राहि मां करुणासार्द्रे नमस्ते चण्डनायिके नमस्ते कालिके देवी नमस्ते भक्तवत्सले मूर्खतां हर मे देवी प्रतिभाजयदायिनी गद्यपद्यमयीं वाणीं तर्कव्याकरणादिकम् अनधीतागतां विद्यां देहि दक्षिणकालिके जयं देहि सभामध्ये धनं देहि धनागमे देहि मे चिरजीवित्वं कालिके रक्ष दक्षिणे
राज्यं देहि यशो देहि पुत्रान् दारान् धनं तथा देहान्ते देहि मे मुक्तिं जगन्मातः प्रसीद मे। ॐ मङ्गला भैरवी दुर्गा कालिका त्रिदशेश्वरी उमा हैमवती कन्या कल्याणी भैरवेश्वरी काली ब्राह्मी च माहेशी कौमारी वैष्णवी तथा वाराही वासवी चण्डी त्वां जगुर्मुनयः सदा उग्रतारेति तारेति शिवेत्येकजटेति च लोकोत्तरेति कालीति गीयसे कृतिभिः सदा यथा काली तथा तारा तथा छिन्ना च कुल्लुका एकमूर्तिश्चतुर्भेदा देवी त्वं कालिका पुरा एकदवी त्रिविधा देवी कोटिधानन्तरूपिणी अङ्गाङ्गिकैर्नामभेदैः कालिकेति प्रगीयते शम्भुः पञ्चमुखेनैव गुणान् वक्तुं न ते क्षमः चापल्यैर्यत्कृतं स्तोत्रं क्षमस्व वरदा भव प्राणान् रक्ष यशो रक्ष पुत्रान् दारान् धनं तथा सर्वकाले सर्वदेशे पाहि दक्षिणकालिके यः सम्पूज्य पठेत् स्तोत्रं दिवा वा रात्रिसन्ध्ययोः धनं धान्यं तथा पुत्रं लभते नात्र संशयः। दक्षिणकालिकायै नमः। अथ श्री हनुमान रक्षा स्तोत्रम्। वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शृङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलत्कुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काशमुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्यद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं चकृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे। श्री बटुकभैरव दक्षिणकालिका हनुमद्देवार्पणमस्तु। अथ श्री बटुकभैरव अष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। ॐ ह्रीं भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावनः क्षेत्रज्ञः क्षेत्रपालश्च क्षेत्रज्ञः क्षत्रियो विराट् श्मशानवासी मांसासी खर्परासी स्मरान्तकः रक्तपः पानपः सिद्धः सिद्धिदः सिद्धसेवितः कंकालः कालशमनः कलाकाष्ठातनुः कविः त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिङ्गललोचनः शूलपाणिः खड्गपाणिः कंकाली धूम्रलोचनः अभिरुरभैरवीनाथो भूतपो योगिनीपतिः धनदो धनहारी च धनवान् प्रतिभानवान् नागहारो नागकेशो व्योमकेशो कपालभृत्
कालः कपालमाली च कमनीयः कलानिधिः त्रिलोचनोज्ज्वलन्नेत्रस्त्रिशिखी च त्रिलोकभृत् त्रिनेत्रतनयो डिम्भः शान्तः शान्तजनप्रियः बटुको बटुवेशश्च खट्वाङ्गवरधारकः भूताध्यक्षो पशुपतिर्भिक्षुकः परिचारकः धूर्तो दिगम्बरः शूरो हरिणः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तिदः शुद्धः शङ्करप्रियबान्धवः अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तपोमयः अष्टाधारः षडाधारः सर्पयुक्तः शिखीसखः भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मजः कङ्कालधारी मुण्डी च नागयज्ञोपवीतवान् जृम्भणो मोहनः स्तम्भी मारणः क्षोभणस्तथा शुद्धनीलाञ्जनप्रख्यो दैत्यः मुण्डविभूषितः बलिभुग्बलिभुङ्नाथो बालो बालपराक्रमः सर्वापत्तारणो दुर्गो दुष्टभूतनिसेवितः कामी कलानिधिः कान्तः कामिनीवस्कृतवशी जगद्रक्षाकरोऽनन्तो मायामन्त्रौषधीमयः सर्वसिद्धिप्रदो वैद्यः प्रभुर्विष्णुरतीव हि ह्रीं ॐ अष्टोत्तरशतं नाम्नां भैरवाय महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकामदं य इदं पठति स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमं न तस्य दुरितं किञ्चिन् न रोगेभ्यो भयं भवेत् भैरवाय नमः। अथ श्री दक्षिणकालिका स्तोत्रम्। ॐ त्रिशोदरि महाचण्डी मुक्तकेशी बलिप्रिये कुलाचार्यप्रसन्नास्ये नमस्ते शङ्करप्रिये घोरदंष्ट्रे कोटराक्षि गीतिशब्दप्रसाधिनि गुरुघोरारवास्फारे नमस्ते चित्तवासिनि बन्धूकपुष्पसङ्कासे त्रिपुरे भयनाशिनि भाग्योदयसमुत्पन्ने नमस्ते वरवर्णिनि जयदेवि जगद्धात्री त्रिपुराद्ये त्रिदेवते भक्तेभ्यो वरदे देवी महिषघ्नि नमोऽस्तुते घोरविघ्नविनाशाय कुलाचारसमृद्धये नमामि वरदे देवी मुण्डमालाविभूषणे रक्तधारासमाकीर्णे कलकाञ्चीविभूषिते सर्वविघ्नहरे काली नमस्ते भैरवप्रिये नमस्ते दक्षिणामूर्ते कालीत्रिपुरभैरवी भिन्नाञ्जनचयप्रख्ये प्रवीणशवसंस्थिते गलच्छोणितधाराभिः स्मेराननसरोरुहे पीनोन्नतकुचद्वन्द्वे नमस्ते घोरदक्षिणे आरक्तमुखशान्ताभिर्नेत्रालीभिर्विराजिते शवद्वयकृतोत्तंसे नमस्ते मदविह्वले पञ्चाशन्मुण्डघटित मालालोहितलोहिते नानामणिविशोभाढ्ये नमस्ते ब्रह्मसेविते शवास्थिकृतकेयूरे शङ्खकङ्कणमण्डिते शववक्षः समारूढे नमस्ते विष्णुपूजिते शवमांसकृतग्रासे साट्टहासे मुहुर्मुहुः मुखशीघ्रस्मितामोदे नमस्ते शिववन्दिते खड्गमुण्डधरे वामे सव्ये भयवरप्रदे दन्तुरे च महारौद्रे
नमस्ते चण्डनायिके त्वं गतिः परमा देवी त्वं माता परमेश्वरी त्राहि मां करुणासार्द्रे नमस्ते चण्डनायिके नमस्ते कालिके देवी नमस्ते भक्तवत्सले मूर्खतां हर मे देवी प्रतिभाजयदायिनी गद्यपद्यमयीं वाणीं तर्कव्याकरणादिकम् अनधीतागतां विद्यां देहि दक्षिणकालिके जयं देहि सभामध्ये धनं देहि धनागमे देहि मे चिरजीवित्वं कालिके रक्ष दक्षिणे राज्यं देहि यशो देहि पुत्रान् दारान् धनं तथा देहान्ते देहि मे मुक्तिं जगन्मातः प्रसीद मे ॐ मङ्गला भैरवी दुर्गा कालिका त्रिदशेश्वरी उमा हैमवती कन्या कल्याणी भैरवेश्वरी काली ब्राह्मी च माहेशी कौमारी वैष्णवी तथा वाराही वासवी चण्डी त्वां जगुर्मुनयः सदा उग्रतारेति तारेति शिवेत्येकजटेति च लोकोत्तरेति कालीति गीयसे कृतिभिः सदा यथा काली तथा तारा तथा छिन्ना च कुल्लुका एकमूर्तिश्चतुर्भेदा देवी त्वं कालिका पुरा एकदुवी त्रिविधा देवी कोटिधानन्तरूपिणी अङ्गाङ्गिकैर्नामभेदैः कालिकेति प्रगीयते शम्भुः पञ्चमुखेनैव गुणान् वक्तुं न ते क्षमः चापल्यैर्यत्कृतं स्तोत्रं क्षमस्व वरदा भव प्राणान् रक्ष यशो रक्ष पुत्रान् दारान् धनं तथा सर्वकाले सर्वदेशे पाहि दक्षिणकालिके यः सम्पूज्य पठेत् स्तोत्रं दिवा वा रात्रिसन्ध्ययोः धनं धान्यं तथा पुत्रं लभते नात्र संशयः दक्षिणकालिकायै नमः। अथ श्री हनुमान रक्षा स्तोत्रम् वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शृङ्खलहारटङ्कं ददानमच्छाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलत्कुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काशमुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्यद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभं स्वर्णकान्तिं द्विभुजं चकृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभि मुखाम्भोजं हरिं भजे। श्री बटुकभैरव दक्षिणकालिका हनुमद्देवार्पणमस्तु।